जी मगर ऊजळा जी। जठे आलम दुनिया आवे। हे जठे है सिद्धां रो बिराजणो। बीर म्हारा पृथ्वी पर छपावे। जय बोलो भभूतार सिद्ध महाराज की। हाँ, भैरव महाराज। जय हो, जय हो। जय बोलो सिद्ध श्री नखतबना की। जय हो। तो देखो सजना, हाँ। दादे भभूतार सिद्ध रो सिलोको है। अरे, अरे। तन मन ऊं सुणिया। हाँ, सुणे जिकां रा पाप टळेला, काया रा कष्ट दूर होवेला। और सिलोको सुणेला। अच्छा। जिसी प्रकार सिलोके रे मायने दादे भभूतार सिद्ध मनोकामना पूरी करी है, हाँ, उसी प्रकार मनोकामना पूरी करेला। अरे, अरे। साचे मन ऊं याद करोला तो दादो भभूतार सिद्ध बिल जरूर याद करेला। अच्छा। तो देखो दादे भभूतार सिद्ध रो सिलोको। हाँ। और सिलोके रे मायने चार परचा। हाँ। आज जुगादि गावता आ रिया है। ए हे, जुगा जुगा तक। और जुगा जुग तक चालतो रेवेला। अरे, अरे। तो तन मन ऊं दादे भभूतार सिद्ध रो सिलोको सुणिया और कांई कवि कल्पना करी, कांई कहो देखो। ये जाणीजे सा। अरे बीरा म्हारा सुर सत, हे सिमरूं मैं गुण पावली लागूं। सुर सत सिमरां मैं। सुर सत सिमरां मैं गुण पावली लागूं। गाम चारो चारण वाळो ए। गाम चारो चारण वाळो। जय बोलो भभूता सिद्ध दादे की। जय हो। जय बोलो सिद्ध श्री नखत बना की। जय हो। अब के? कांई केवे सा? सुर सत सिंवरूं शारदा रे गुणपत लागूं पांव। पांव। अरे गांव चारण वाळो भूम पराई। अरे, अरे। इण इण धरती में देव प्रगटियो और सेंदे मिलियो और समत बताई। बताई। समत 1900, साल 2900। वाह। 1929 रे मायने दादो भभूता सिद्ध जिण टेम रे में प्रगट्या। अच्छा। तो प्रथम परचो हो जिको दासोड़ी गांव रे मायने दीनो। हाँ, बाणिये ने। हाँ, जात रा बाणिया। अरे। पुराणे जमाने रे मायने खेती खड़िया काम करिया करता। करता, करता। और मारवाड़ी मरुधर री धरती रे मायने एरू चाळो ज्यादा होतो। ज्यादा, ज्यादा। पग टेकण री जगह ही कोनी। अच्छा। तो सेठां ने काळिंदर नाग डसे है। अल्लाह, अल्लाह। और बाणिये मन में विचार करियो रे, काळिंदर तो आकर निकल जाओ तो ही कोनी होश होवे नी। काळिंदर तो आकर निकल जाओ तो हाँ निकल जाओ, हाँ निकल जाओ। और सेठां ने काळिंदर खा गयो जण बात तो पछे लारली आसण आ गई। जय हो। तो सेठ दुखी होयो। अच्छा। मन में विचार करियो रे, हुण्योड़ा है कि दादो भभूता सिद्ध कलयुग रे मायने साचा देवता है। और परचा ही भारी है। अरे परचा भारी है। एरू पान लागोड़ो आवे, तैयार होतो जावे। जावे है। हाँ, रोवतो आवे, हसतो जावे, देवळ आगे हूँ। अच्छा। आपां दादे भभूता सिद्ध रे नाम री तांती बांध दो। बांध लो। अब सेठां रे जो कांई काळिंदर नाग डस्यो, बी टेम रे मायने रूं रूं रे मायने मूंजा फूट गया। हाँ। शरीर मूंगो टांस हो गयो। वाह, वाह। अब तांती बांध कह्यो, हे दादा, कठी हो नी तो आज आपणा रे बाणिये रो बेटो हूँ। ए हे, जान बचाया बापजी। हाँ, जान बचावणी है। हाँ। याद करणो म्हारे हारू है, नहीं आया नी तो सेठ है जो थारे बजे आवेला। जय हो, भगतां रो विश्वास हट जाला भगवान माथे हूँ। दादे भभूता सिद्ध मन में विचार करियो रे। हाँ। ऐ बाणिया हकड़ा मिलिया। जय हो, बाणिया कड़ा पांती आया है। क्योंकि सेठ होवे नी जिके में घणी मुश्किल होया करे। होवे, होवे। आगे कोई सेठ जी हा। अच्छा। और दोपहर टेम रे मायने घरे आया भोजन करने वास्ते। वाह, दुकान डोढी कर। हाँ, दुकान रो सेंटर डोढो कर पणा। हाँ। घरे आया भोजन करने वास्ते। जय हो। अब भोजन कर पणा और बाणिया बकाल आदमी हो जो घड़ी खंड। हाँ, रेस्ट करे। हाँ, कड़िया पातरे करे, आटे ने पातरो करे पेट रे मायने। अरे, अरे। अब सेठ जी सूता। हाँ, हाँ, हाँ। नींद तो आई कोनी, एक काळजे रे ऊपर कर ऊंदरो निकलियो। निकलियो। सेठां मन में विचार करियो, वाह भाई। हाँ, हाँ। ऊंदरे ने मारग तकड़ो लाग्यो। रस्तो हाचो करियो ऊंदरो ही। काळजे रे ऊपर कर निकलियो, सेठ कोई बोलिया न कोई चालिया। अरे। बैठा हो पणा जरा जरा रोवणा शुरू हो गया। हो गया। सेठाणी बारू आया, मन में विचार करियो रे, सेठां रे कोई यो आटो रिएक्शन कर गयो। हाँ, कोई पाणी रिएक्शन कर गयो, कोई गोली रिएक्शन कर गई। ए अणतो ही तो हसता, इत्ती ताळ में रोवणा कोंकर हरू हो गया। हाँ, इत्ता रोता तो अमृतसर वाली मिल फेल हुई तो ही को देख्या नी, घाटो लाग्यो तो ही। कह्यो सेठां, थाने उम्र रे मायने आंख रे मायने आंसू थारे देख्या कोनी, आज थे झरां झरां रोवो, कारण कांई है? बात बता दो मन री हाची हाची। के सेठाणी, कारण ना पूछना। हाँ। है जठी रेवण दे बातड़ी ने। बात दाब ले है जठी। तो के नहीं सेठां, थे कदी उम्र में ही रूना कोनी, रूनो जिको थाने ही रूनो कोई। ए हे, थारे लारे रोतो फिरियो। बाकी आज थारे आंख्यां रे मायने आंसू। हाँ, बता दो। सेठ बैठा और आंख्यां रा आंसू पूंछ। हाँ, हाँ, हाँ। और कह्यो सेठाणी, थाने हम घणत कांई बताऊं। ए हे, शॉर्टकट में कह तू। बाकी थे आज करड़ी पूछ लीनी जण बताऊं। जय हो। बाकी घाटो लागो नी तो कदी थाने आर को कह्यो नी। हाँ। सेठाणी के बणन दो, घाटे ने कुएं में पड़न दो, आज आली बात बताओ। बताओ, बताओ, म्हारे तो कांई सुणावो है। हाँ, चोखी तरह थाने चूरमो जिमार हाणिया अर थे रोवणा बैठा, ओपणा कोकर हरू हो गया। जय हो। अब सेठ जी के रोवता रोवता के सेठाणी, के कारण तो यो है। हाँ। के हाथा तो भोजन कर हूँ नी जण घड़ी खण आंख लाग जो है। हाँ, आंख खाली करूँ सर। आज तो आंख तो लागी कोनी, काळजे रे हुए पार ऊंदरो निकलियो है। जय हो, आज तो नींद ही उड़ गई। सेठाणी माथे में भसीड़ दियो, फूटा है काठा। जय हो। ए सेठ जी ऊंदरे रूप काळजे ऊपर कर निकलियो है। हाँ। अरे सेठ जी रोवण लाग गया नी। जय हो। वाह सेठां, वाह, ईरो कांई सोच करियो। हाँ। कह्यो सेठाणी, थारे होच लागोड़ी है। हाँ। ऊंदरो कोई पाव रो होला का आधो किलो रो होला, घणो जोर करे तो 3 पाव रो होला। अरे, अरे। हिम्मत राखो के? हाँ। के हिम्मत कोनी सेठाणी, बात और है। हाँ। के बात और कांई है? कि आज ऊंदरो निकलियो है। हाँ, हाँ। काल ई पेट रे ऊपर कर कालिंदर निकली। ए हे, परसों पिकअप निकली। हाँ, और परसों पहले दिन 40-18 निकली। जय हो। और पछे स्लीपर निकली, पछे रेलवे चीलर आ, अठे चीला भळ बिछाई। जय हो, बरोल के जाली लेन आई तो जैसलमेर जोधपुर जाई ट्रेन सीधी। जण काळजे रे ऊपर के ट्रेन निकली, जण हूँ तो ई मार्ग ने रोऊं और हूँ पैनी को रोऊं, मार्ग गलतो पड़े। मार्ग कावळ पड़ गयो। हाँ, तो इर वास्ते अरे। सेठ जी हार दुखी हो गया। हो गया। दादे बहुता सिद्ध ने साची आत्मा हेलो करियो कि हे दादा। ए हे, अब की में आडा आवे कोई घर रो। कलयुग रे मायने परचाई देवो और दुनिया गावे है। गावे, गावे, अरे हुणाया। जणा आज आपणा रा बाणिये री लाश है, आंगणे रे मायने पधारियोड़ी है। अच्छा। इने बैठी कर दिया और हूँ जाण लेऊं कि दादो बहुता सिद्ध वास्ते रे मायने देवता है, परचा देवे। हाँ, जण के चढ़िया अन्नदाता। दासुड़ी ने आवे। हाँ, बाणिये री बार चढ़ पणा र दासुड़ी आया। हाँ। आपणा सेठां री दिक्कत देखी तो मन में विचार करियो, काम तो कठिन है। हाँ। हमें जात रा बाणिया है, जे अगर हिसाब ही करड़ो घणो लगावे। जय हो। अब दादे बहुता सिद्ध। हाँ। सेठां ने बैठो कर। अरे। सेठां रो शरीर का तो मुंगो टांस पड़ियो और का दादे बहुता सिद्ध रो हाथ लाग्यो, शरीर बिल्कुल एकदम कंचन हो गयो। काया कंचन होगी हेठां री। अब सेठां मन में विचार करियो रे, वास्ते मायने दादो बहुता सिद्ध तकड़ा तपधारी है। चमत्कार ने नमस्कार है। दादे बहुता सिद्ध रवानो होण लागा। हाँ। सेठां ने जीवत दान दे पणा। अरे, अरे। और कह्यो सेठां, हाँ। एक बात कान कर सुण लिया। ए, गौर कर हुणोला जणे पार पड़ेला। हाँ, तो कांई दादो बहुता सिद्ध सेठां ने जाता केर जावे है और कांई बात बण जावे सजना। बोलावण देवे है। अरे बीरा म्हारा सुण सुण बाणिया तू बात सिद्धां री। सुण सुण बाणिये। सुण सुण बाणिया रे तू बात सिद्धां री। गायां री। बोलो भभूतार सिद्ध महाराज की। जय हो। जय बोलो सिद्ध श्री नखत बना की। जय हो। अब दादो भभूतार सिद्ध अच्छा। सेठां ने जीवतदान दे। देर। और रवाना होती टेम सेठां ने के। हाँ, हेठां ने भोळावण देवे। हाँ, सुण सुण बाणिया बात सिद्धां री। अरे, अरे। गायां री गवाड़ बिच गवळी थरपाई। थरपाई। और गायां रे काचे गोबर हूँ तू गवळी ने निपाई। निपाई। और 1.25 सेर रो पूत चढ़ाई। चढ़ाई। अरे बीरा, तू थारे मुंडे हूँ तू छावली गाई। गाई, गाई। सेठां कह्यो, बापजी, हगळा ही काम हो जाए पूरा। हाँ। बाकी आ छावली आलो नाम है नी। हाँ। जेको म्हे तो बाणिया बकाल हां। जय हो। म्हे दादे री छावली कद तो गाई, कद हुणी। जय हो, म्हे तो डिस्को डांस माथे गावण वाळा। हाँ, आ छावली आलो नेम है जेको बापजी खंडत होय। जय हो। अब पहलो परचो दासोड़ी रे बाणिये ने दे। देर। और दादो भभूतार सिद्ध बठूं रवाना होया। होया। सेठां ने जीवतदान दियो। दियो। और दूसरो परचो दादो भभूतार सिद्ध केने देवे। ये जाणी जैसा। कि जेठ रे महीने हाळी हळ बावण वास्ते जावे। जावे, जावे खेतां में। हाँ, बिरखा गहरी बरसीड़ी हुवे। ये है बिजलियां चमके। हाँ, तो किसान लोग है जो हळोतियो करने वास्ते खेतां में जाया ही करता, आज भी जावे। जावे, जावे। पुराने जमाने रे मायने। हाँ। दादे भभूतार सिद्ध ने। अरे। हरिराम जी महाराज ने, गोगे जी महाराज ने, नखत बना ने। हाँ, प्रसाद चढ़ावता। प्रसाद चढ़ावता, याद कर, नमस्कार कर, पण पछे हळोतियो करता। ये है निवण प्रणाम करता। हाँ, तो दादे भभूतार सिद्ध ने ईं वास्ते याद करता कि हे दादा, ओहो। ई बंजड़ भूमि रे मायने एरोळ चालो ज्यादा हो। हाँ। पग टेकण ने जागा होती कोनी। अरे। नुगरा नाग एड़ा होता जिका पग में बटीड़ पहली करता और खर्राट पछे करता। करता। और 99 कुळी रो नाग होतो। हाँ। जिके ने लोग कई पैणो कह्या करे। ए हे नुगरो। कई चोर नाग केवे है। हाँ। कई जमी मालो नाग के है। केवे है। तो वो नाग हो जिको नुगरो हो। हाँ। तो नौ कुळी रे नाग हूँ न्यारो नाग होतो, जिके ने पैणो नाग केवता, बीने पकड़ और कब्जे करने वालो कलयुग रे मायने दादे भभूतार सिद्ध रो अवतार है। होयो है। हाँ, तो जेठ रे महीने हाळी हळ बावण वास्ते जावता। जावता। और किसी प्रकार दादे ने याद करता। करता। हाँ, और कांई कवि कल्पना करी, कांई कहो देखो सजना। कह दो, कह दो। अरे बीरा म्हारा जेठ रे महीने में रे मेवड़ीला रे बरसे। जेठ रे महीने में। जेठ रे महीने में। अवतार सिद्ध महाराज की जय हो। जय बोलो नकर सिद्ध बना की जय हो। जेठ रे महीने हाळी हळ पावे। हाँ सा। अरे कांई के बांडी खरर खूंखावे। हाँ। छोटा बिच्छू तीखो डंक लगावे। लगावे, लगावे, कल्टी लेवड़ा फिरे बेटा। हाँ, ज्यांरी भतवारी भातो लावे। लावे। जेठ रे महीने हाळी हळ पावण वास्ते जावता। हाँ। और बे परड़ा धुंध आवती डेरी रे मायने नी। अरे, अरे। जण हळ छोटपणा रा करणा रा होता और दादे भवतार सिद्ध ने याद करता के हे दादा। हाँ। आंने थे परिया कर दो नी। हाँ। तो म्हे कांई बायतरो कर लां तो 6 महीना रो म्हारे गुजारो बण जावे। बण जावे। देखो दादे भवतार सिद्ध ने याद करता। हाँ। भतवारियां बेवती, भातो लेर जाया करती। हाँ। आदू रे जमाने रे मायने टेम होया करती। अरे, अरे। आजकल तो सब रेडीमेड सिस्टम है, टीपण छाप है हगळा। हाँ सा। तो पुराणे जमाने रे मायने भतवारियां भातो लेर जाया करती, ओ दादे भवतार सिद्ध ने बेवती सिलोखो गाया करती। गावती, गावती। कांरे वास्ते गावती के विष कांटो ज्यादा होतो। हाँ। भतवारियां ही जिकी दुखी होगी। ए हे, विष कांटो आठ फेरा देवण लाग गयो। हाँ, तो किसी प्रकार दादे भवतार सिद्ध ने याद करती और कांई सिलोखो गावती, मीठे कंठा हूँ राग रळावती। हाँ। कांई भुआ और भतीजी मिलपणा दादे भवतार सिद्ध रो सिलोखो गावती, कांई कहवती देखो सजना। ये जान दे सा। अरे बीरा बेवती भतवारी रे सिलोखो गावे। बोलिए भवतार सिद्ध महाराज की जय हो। जय। बोलो सिद्ध श्री नगद बना की जय। जद के बेवती भतवारी दादे रो सिलोखो गावे। गावे, गावे। अरे मीठे कंठों राग रळावे। रळावे सा। वा भतीजी मिल सिद्धां रो सिलोखो गावे। अरे, अरे। अरे ज्यारे विष कांटो नेड़ो नहीं आवे। आवे। तीसरो परचो दादे भवतार सिद्ध। हाँ। हाळियां ने दीनो। दीनो। और दादे भवतार सिद्ध भतवारिया भातो लेर जावती। हाँ। सिलोखे री राग सुणी। अच्छा। का तो विष कांटो और घणो होतो। अरे, अरे, आठ फेरा देवता। हाँ, का दादे भवतार सिद्ध रो नाम लियो, जे आळमेट हो बोकरिया। ए, गायब हो गया था। हाँ, तो इसी प्रकार दादे भवतार सिद्ध। हाँ। हाळियां ने परचो दे। अरे। और तीसरो परचो केने देवे? हाँ। के नवकुळी रा नाग। ए, बियां ने कब्जे करिया। हाँ, दादे भवतार सिद्ध पकड़ पणार कब्जे करिया। अरे सा। नवकुळी रा नाग आ जिताई बाने पकड़िया। हाँ। और नवकुळी न्यारो नाग होतो चोर, जिके ने पकड़ और कब्जे करियो। करियो। किसी प्रकार भादवे रो महीनो। हाँ, हाँ। और काई ठंडी परवाई पान चाले। ए हे अबारल गई। हाँ, और काई देखो मांडी पड़ा विष है जिको हगळो जमी माथे आपणो आराम करे। ए हे विलाऊं बारे आवे। हाँ, तो किसी प्रकार दादे भवतार सिद्ध रो सिलोखो गावे और काई केवे देखो सुनो। कह दो, कह दो। अरे के मासे भादरवो रे चले पावन परवाई। मासे भादरवो ए। अवतार सिद्ध महाराज की जय हो। जय बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। मास भादवो पवन चले परवाई। हाँ। मांडी पलड़ा बिल बाहर आई। आई सा। कालो कालिंदर इजगर डंबाली, भूंडी भैंफोड़ी चीतल है कबडाली। अरे, अरे। कालिंदर छेड़िया बिना खावे कोनी, जे खा ज्यो नी तो पछे पाणी मांगे कोनी। जय हो। ऐसा ऐसा नुगरा नाग होता। होता। जिके नागां ने पकड़ और दादे बहुतर सिद्ध कब्जे करिया। करिया। नवकुड़ी रा नाग जिता भी हा। हाँ। बाने पकड़ और कब्जे कर और 99 नाम रो नाग होतो। अरे, अरे। जिको चोर नाग। हाँ। बिने पकड़ने री तैयारी करी और चोर नाग कह्यो, बाप जी, मने कठी थे पताळां में ना भेज दिया ना। ए हे, कठी जागा दे दो बारे। हाँ, जमीन रे बारे जागा दे दो। बस। दादे बहुतर सिद्ध कह्यो, तू काम हखरा घणा करे है नी। थारे कारणे तो अवतार ही लेणो पड़ियो है बैरी। हाँ, थारे कारणे तो आज कलयुग रे मायने अवतार लेणो पड़ियो है। हाँ। तन्ने तो पृथ्वी रे सातवें पियाले मायने भेजूं के। जय हो, बा थारी जागा है। चोर नाग के बाप जी ऊंडी करड़ी है। ए हे बाप जी, कीड़ी माथे कोप मत करो ना। हाँ, तो उण जगह अरे। चोर नाग ने पकड़ियो और किसी प्रकार दादा बहुतर सिद्ध पृथ्वी रे सातवें पियाले मायने भेजे है। भेजे है। क्योंके बाकी रे नागां रो तो कहीं झाड़ो तो लागे है। ए हे, इरो झाड़ो ही कोनी। हाँ, इरो झाड़ो ही कोनी है। हाँ। छाती माथे बैठ पी। ए हे, बाकी रे नागां ने तो दिन रा दिखे, इने रात रा दिखे। हाँ। जय हो। और सासा गिणपणो। हाँ। जाओ तो पूंछ रो बटीर दे है। चेतन कर दे। हाँ, उठ जा, मैं तो थारो कारखानो साफ कर दियो, बाकी बारो झाड़ो तू ही कर ले के। दिन उग्या पछे मरणो पड़ेलो। हाँ, कोई सिद्धि पुरुष रो हाथ लागेला। हाँ। तो बचेला, नहीं जणो मुश्किल है भाई। जय हो। बी नाग ने पकड़पणो और दादे बहुतर सिद्ध कब्जे करियो। करियो, करियो। आज भी दादे बहुतर सिद्ध री आण है। हाँ। अनेकों प्रकार पर्चा हो गया ई चोर नाग रा। अरे। चोर नाग पीवड़ो है। हाँ। और टेम मुझे दादे बहुतर सिद्ध रे शरणे जाय पहुंच्यो। जय हो, म्यारा प्राण बच गया। हाँ, और साची आत्मा लगा दी के दादा थे जाणो और ओ जाणे। ए हे, मारो तो थे और तारो तो थे हो। हाँ, बीरा प्राण दादे बहुतर सिद्ध बिल्कुल बचाया है। बचाया सा। तो चोर नाग ने पकड़े और किसी प्रकार देखो हगळा ई नागां मीटिंग करी। हाँ, हाँ, हाँ। मन में विचार करियो रे देवता धरती माथे घणो ही होयो है, बाकी आपां ने पकड़ण आलो एक बहुतर सिद्ध ही होयो है। जय हो। हाँ, तो किसी प्रकार नागां मीटिंग करे है और काई आपसरी मायने बात करे और काई बात बन जाओ देखो। ये तो कह दो। अरे बीरा मारा इणे इणे धरती में रे देव परगटियो। धरती में। बोलिए भवोत्तर सिद्ध महाराज की जय हो। जय बोलो निरंजन निराकार की जय हो। उण जगह के कांई केवे? इण धरती में देव प्रगटियो। हाँ। म्यादल जी रा भंवरा। ए हे। और गोमंद जी रा कंवरा। अरे, अरे। नाम भभूतो देव बड़ा तपधारी। ए हे, जात रा सोलंकी। हाँ, आज ई धरती रे माथे भाई अवतार लियो है। अच्छा। नवकुली रे नागा जिते आपरी बात कर कहो भाई, आपां तो एक कब्जो हो गयो के। हो गयो। इतना दिन खुला फिरता हा। हाँ। अब देखो कई कया करे बूढ़िया। अरे, अरे। के आज तो जे थोड़ोक जे बचियो हूँ। हाँ, हाँ। क्योंकि खाणो बीं रे हारू थोड़ी हुवे है। अरे, अरे। हाँ, मण एक रो ताळो ठरकावड़ो हुवे मुंडे रे आडे। हाँ। लेकिन बचावण आळो दादो भवोत्तर सिद्ध और कलयुग रे मांय नखत बना और हरिराम जी महाराज है। अरे, अरे। जिका कोई साचे मनो आत्मा याद करोला। हाँ। तो बियां रा बेड़ा पार है। ऐसा। उण जगह नवकुली रे नागा ने पकड़ और कब्जे करियो, चोर नाग ने पकड़ियो। हाँ। पृथ्वी रे सातवें पियाले मायने डबड़ी बनाई और बीं डबड़ी रे मायने पैक करियो। करियो। तो आज भी देखो, बूढ़िया आदमी कया करे, अभी जमी मांयलो नाग। हाँ। हाँ, तो वो जमी में निकले है। ये है जमी में बड़ जावे। हाँ, और मिनख ने पी पण और पाछो जमी में ही बड़ जावे। अच्छा। और धोले दिन रो कदी को दिसेला। हाँ, रात रा। हाँ, अंधारे अंधारे आया करे है। ए, अंधारे अंधारे जावे। जे अगर बीं माथे सूरज री किरण पड़ जावे तो बोई बठे बेहोश, जो पी जावे नी बोई बठे। हाँ। पादरो होणो पड़े। अच्छा। तो तीसरो पर्चो दादे भवोत्तर सिद्ध नवकुली रा नाग पकड़ और कब्जे करिया। करिया, करियो। हाँ, धरती रे माथे होरो जीवणो करियो। करियो। जद आज आ दुनिया है जिकी नखत बना ने और हरिराम बाबे ने और भवोत्तर सिद्ध ने हाथ जोड़े है। जोड़े है। कहो दादा, थे ही बचाया आज। हाँ। क्योंकि आदमी ने डर बहुत लागे है। लागे, लागे। हाँ, डर ई बात रो लागे है। हाँ। कि आगे ही कोई महाराज हा। जय हो। पंडित जी महाराज। अच्छा। और रोजीने शंकर भगवान री सेवा करता। ए हे, सुबह सुबह जार आकड़े में माथो देता, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हाँ, शंकर भगवान री सेवा करता जण पिंडताणी जी मन में विचार करियो रे, महाराज धंधो किसो झालियो आज। हाँ, आ हेवा तो मांगी पड़ी। मजूरी माथे जावे कोनी। ए हे। और ओम जाल दे सेवा करनी हरू करी। अच्छा। अब सेवा करी जण थाने ठा है के घर रे मायने घाटो वे जण सेवा कहनी आछी को लागे। हाँ, हाँ। अब महाराज रो नेम तो बखावड़े 4 बजे उठपणो और आकड़े मायने जावणो और सेवा करनी शंकर भगवान। हो, सुबह सुबह। पिंडताणी जी कहो महाराज। आहा। काम तो धंधो तो और ही घणी है बेटे बाबा, कमठे जाओ ने रुपया 400 दे ही। ए हे। थे बखावटे अठे जा पण आकड़े माथो खसोल बैस जो। जय हो। मजूरी करो नी तो घर रा बड़ा हुआ होय। हाँ। अब महाराज जी मन में विचार करियो रे, काम तो ऊंधो कर लियो आपां। हाँ, आ तो घरे राड़ पड़ गई। आ घर रे मायने कळे पड़ गई, शंकर भगवान री सेवा करनी जरूरी है। जरूरी, जरूरी। तो महाराज एक दिन दुखी होड़ा होता और शंकर भगवान ने जार कहो। हाँ। कि हे भोलियानाथ। हे, हे। थारे कोई खजाना में कमी तो है कोनी। कमी तो है कोनी, आंख खोलो दीदी देर है। बेटा बाबा, घराली कळे मेट दो कनी जको मारो ही कई होरो जीवणो हो जावे। मारो ही घर बसतो हो जावे, थारी सेवा पूजा हो जावे। अर हूँ थारे सेवा रो लायक रह जूं। अरे, अरे। अब महाराज साची आत्मा रोजीना टेर लगावता शंकर भगवान रे आगे। हे, हे। तो सगळा हूँ दयालु कुण है? शंकर भगवान, देवों का देव महादेव। हाँ, रेवणो कठे है? जय हो, भूतां री नगरी में, मसाणा में। हाँ, शमशान भूमि रे मायने निवास है आंरो। जय हो। और आज्ञाकारी जको बड़े अलग अलग ही है। अरे, अरे, हुदरो री पार्टी अगली री है। शंकर भगवान री है, हुदरी री पार्टी है। अच्छा, कुंभकर्ण, रावण, हिरणाकुश, भस्मासुर है, यां रा स्टाफ है। अब देख लो, मोटा मोटा है जिका हगळा शंकर भगवान है। जिका रा छापा छपोड़ा है पत्रिका में। अरे देवां रे महादेव। अरे, अरे। शंकर भगवान है। आज तो महाराज रे माथे दया आई। आई। और शंकर भगवान एक दिन शंख दियो महाराज ने। जय हो। के लो महाराज, थे मारी सेवा करो जणो शंख ले जियो जको। हाँ। पब्बा रे 25 है। जय हो। महाराज कहो, हे बाबा, थारी सेवा करता ने मने बरस 6 साल हो गया। शंख काई माथो बोड़ू, कोई रुपया री गड्डी देता तो दाणा री बोरी ले जाओ तो गांव में तीन टाबर होरा काढता। अब महाराज थे ओ शंख आलो भाटो दियो है। ओ भाटो दियो, इतना दिन तो होती घर में राड़, हमें फोड़ेली घराली माथो, टांका आवेला हाथ। अब महाराज थे काम ऊंधो कर दियो। हाँ। पण खैर की कोनी, सेवा करी है, कीं न कीं दियो है, लियो काई है। हाँ सा। अब महाराज वो शंख ले पणा रवाना हो गया। हो गया। महाराज कोई ओन जाते ही भोळा ही होता लाई। हाँ सा। अब रवाना होण लागा, आकाशवाणी हुई के और सुण भोळिया महाराज। ए हे। का महाराज झट पाछल भोरी। ए हे, कांकड़ में कुण आवाज देवे रे? मन में विचार करी, भाई शंकर भगवान सेंदे प्रगट होड़ा है। ए हे, दर्शन करला। आगे जार आकड़े रे मांय देखे तो हागणी बा तस्वीर। ए हो, खाली आवाज ही आवे। महाराज के आपणे कोई बहम पड़े है। ए हे, कोई खोटी पो करे। अब शंकर भगवान के, सुणो महाराज, ए हे। और शंखनी में गुण है दो। ए हे, बता दो महाराज, रिप्या आळो गुण कठे है, वो बताओ। कहो महाराज, धन आळो कठे है, वो बच के बता दो, बाकी तो भले किस्तों में ही बता दिया। हाँ, ठहर, ठहर। अब हाँ। शंकर भगवान कहो महाराज, हाँ। इस शंख में गुण है दो। दो। थे बजावला तो थारे घरे वेला सिंगल। हाँ। और पाड़ोसी रे घरे वेला डबल। हाँ तो महाराज गिरे करो। मेहनत मैं करी, आनंद पाड़ोसी लेवे, म्हारे जीवता तो लेवण को दूं, म्हारे मरिया पछे भले ले लिया। कहो महाराज, आकड़े मोर मैं हलडाया। ए हे, घरों गाळा मैं खाई। घरां री लुगाई कनूं गाळा मैं खाए। हाँ। थारी सेवा करी, पाड़ोसिया डबल होय जण पछे बात तो ठीक कोनी। मन में रही पाड़ोसिया ने छाती माथे हाथ आई। पण महाराज जी पक्का होता है के बजाओ तो हो ही। हाँ, लीधा रूंडो मेल दिया। शंकर भगवान दे है का आपां लियो है। अरे, अरे। पण बजाओ राम जी रो नाम के। हाँ। अब महाराज ले जा लटाण में एक फाटोड़ो गूदड़ो बीरे पीछे मेल दियो शंख ने। देखो गोदरेज अलमारी जोई है। अब एक दिन हाँ। डोकरे री ऐसी कृपा हुई। अरे, अरे। और महाराज रे कोई 9 दिन रा अखंड पाठ आ गया, नौरता चालता हणा। ए, ए, टेलीफोन आ गयो महाराज रे। और कहो महाराज ने आपने 9 दिन अखंड पाठ करना है। करना है। महाराज कहो न्याल होया, घराली कळे हूँ तो गैल छूट ही गए। छूट ही। 2 दिन आराम रा काट राम। हाँ सा, सुख रा। अब रवाना होण लागा। हाँ। और लुगाई ने कहो, अरे। सुणे दारुंडी री माँ। हाँ। के सुणाओ पतिदेव। जय हो पतिदेव, केड़ा मीठा बोलिया। के हूँ जाऊँ मजूरी माथे। ए हे, वाह, खामद राजा, एड़ो काई दिन उगे तो थे जाओ मजूरी माथे। लुगाई करियो, कहो न्याल करिया महाराज। जय हो। थे मजूरी माथे जाओ जण पछे म्हारे तो कोई सूरज इणले पासे उगी गया। जय हो, हूँ तो मंगला गीत गाऊं। जाओ महाराज, जाओ मजूरी माथे, ई वास्ते पधारो महाराज, पधारो, 9 बजे, 9:15 बजे टुर जाओ, ऊपरो दुकड़ियो है। कहो महाराज, हूँ ई वास्ते थाने केवती। हाँ सा। ई वास्ते आपरे घर रे मायने कळे होती। होती। पधारो महाराज, मजूरी माथे पधारो। आकड़े तो लारो छूटियो। अब महाराज रवाना होती टेम कहो, सुण मजूरी माथे जाऊं जकी चोखी बात है। एक बात सुण ले म्हारी। ओ आपरे लटाण ऊपर फाटोड़ो गूदड़ो है नी। हाँ। ईरे बिचे एक वो शंख पड़ियो है। जय हो। जिके री के तू ध्यान राखी। अरे, अरे। अरे बजाणो कोनी। हाँ। लुगाई के, केरे फोड़ो है? हाँ, थे मजूरी माथे जाओ नी हो। थे पधारो आपरे। हाँ, नहीं तो पीपा बाजेला। अब महाराज रवाना होया। होया। महाराज ने 5 दिन बीत गया, 7 दिन बीत गया, 10 दिन बीत गया। महाराज रो तो पासो मिस कॉल ही आयो नी। महाराज रो तो कोई ना टेलीफोन आयो और ना कोई समाचार आया। ए हे, मिस कॉल ही आयो, महाराज तो भूल गया हगला ने। क्या होरा घणा राख्या ने, रोजीने री राड़ ही घर में। पिंडताणी जी मन में विचार करियो रे, गया जिका गया, बाकी पाछो कई समाचार तो करनो चाहिए। अरे, अरे। पण की कोनी। हाँ, हाँ। अब 15 दिनों महाराज पाछा घिर आया। जय हो। गांव खानी आया। अठीने लुगाई मन में विचार करियो रे भाई, जावता केर गया के ओ शंख ना बजाई ना, ईरे मायने बलाय काई है। भोळावण देर गया, देखो तो हरी ने। हाँ, लटाण माथूं उतार। अरे, अरे। और गंगा जल धोर अगरबत्ती कर मन में विचार करियो, कोई चीज तो बजावण री है, खावण री कोनी। हाँ। अब पिंडताणी जी शंकर भगवान रो नाम ले। अरे। कर मुंडो अगुणो। हाँ। अरे पकड़ लगाई तूताड़ के, हे शंकर भगवान, म्हारे घरे पांच बोरी धान हो जाए। पाड़ोसी रे 10 बोरी। पाड़ोसी रे घरे 10 बोरी। अब पाड़ोसी रे डबल होण लागो धन। हाँ। पिंडताणी जी मन में विचार करियो रे, ई शंख रे मांय गुण नामी है के। इतना दिन यही भूखा मरिया बैठा। हाथ रे आळा ने मर गया। अरे। दूसरी तूताड़ लगार कहो, हे शंकर भगवान, म्हारे सोनो और चांदी रिपिया घणा रा हो जाया। 35,000 रा भाव है, मरावला कोई चकुरी ठोकेला रात रा, कठे नाव लेवो हो। अब तथास्तु। जय हो। पाड़ोसी रे घरे डबल। डबल, हारिया, डोरिया, कंजोड़ा, तंदर हार कई, तिमणिया, मटरिया। अब हगळे पीळी जर्द होड़ी फिरे। वाह। पिंडताणी जी मन में विचार करियो, शंख दो मनोकामना तो पूरी कर दी, बाकी शंख है तो शंख, शंख डबोल तो कोनी। हाँ। अब तीसरी तूताड़ लगार कहो, हे शंकर भगवान, हाँ। म्हारे एक चोखो मकान हो जाए। पाड़ोसियां रे डबल। पाड़ोसियां रे घरे दो दो मंजिल। हाँ, हाँ, घरे बैठा ने लखपति कर जाओ। लुगाई मन में विचार करियो रे, है तो शंख डंपोल शंख, कियो तो कोई खास बात कोनी। जय हो। अब महाराज 15 दिन पाछा गांव कानी बावड़िया तो गांव री रौनक ही न्यारी होती। गांव री डिजाइन चेंज। गांव रे घर रे खड़ी कने गया, महाराज मन में विचार करियो रे, आपां बगना हो गया। ये है कोई दूसरे गांव में उतर गया, कठी हमारे रोंग नंबर लाग गया। विचार काई होयो? हाँ। अब महाराज घर रे खने गया तो घर री डिजाइन न्यारी फुरियोड़ी। ए हे, टाबरिया पहरता लत्ता दो टी री पैंटा, अबे पहरे जींस री पैंटा, टी शर्ट ऊपर लगावे टोपी कैप वाली। वाह, वाह महाराज। वाह भैर जी। जय हो। अब शंकर भगवान। जय हो। महाराज री मनोकामना पूरी करी। करी। और पंडिताणी जी महाराज। हाँ। चौकी माथे ऊभा र महाराज खिड़क रे आगे आगे पाछा होता। ए हे, अन्ने अन्ने होता, आसा पासा। पंडिताणी जी कह्यो, महाराज, पछे काई माया बारे टेलो, माया पधारो कनी। हाँ। कह्यो, ए ओ घर आपारो। हाँ, ओ आपारो घर। के हूँ तो एक झूंपड़ो छोड़ रखी रो मकान। ए हे, शंकर भगवान टूट गया, राजी हो गया आपा माथे। शंकर भगवान की कृपा हुई जण हुई है। हाँ सा। खिड़क रे माया बड़ता ही कह्यो, तैं कोई शंख बजा दियो काई बैरण है। जय हो, तू बैरण की रोली पाड़ो जरे फोकट में लखपति कर दिया, हांकड़ो बजा दियो। पण की कोनी हमें वो शंख कठे है के? वो ला तू, घणा दिन होया पाड़ोसियां ने तेवटा पैरता ने। अब तू बच के शंख लार दे और की को करनो। जय हो। अब हाँ सा। महाराज शंख ले अपनो गंगा जल ऊं धो। ए हे, टीका टमका कर, नवा धोवा कर। ले शंकर भगवान रो नाव। हाँ। कर मुंडो अगुणो और कह्यो, हे शंकर भगवान, म्हारी एक आंख फूट जाए। ए हे, पाड़ोसी रे डबल, डबल। दोनों लड्डू फ्यूज होए एक आगे। कह्यो, घणा दिन होया डबल मांगता ने। हाँ। अब दूसरी तूताड़ लगार शंकर भगवान कह्यो, हे महाराज, म्हारे घर आगे दो कुआ खोजे। पाड़ोसी रे चार, डबल। पाड़ोसी रे चौबल हो गया। हाँ सा। अब आंधा होड़ा तो हाई। ए हे, दबंदा हो कुएं रे मायने। भीतर हारो लिया बेवतार, महाराज जो एक आंख हूं देखता। देखे हमें बेरिया रो बाबो कटे। हाँ। अब कुएं रे मां पड़ी नी। हाँ। जण शंकर भगवान रो नाम ले अपना तीसरी तूताड़ लगार कह्यो, हे शंकर भगवान, हाँ। म्हारा कुआ तो बुरी जाया। ए, सिरमट बजरी हो जाए तो फिर पाछा काई निकल जाए बारे। भले पाछा काई आ जावे। अरे, अरे। तो इसी प्रकार हाँ, एड़ा पड़ोसी काई काम। दादे बहुता से तीसरो परचो नौकड़ी रे नागा ने दीनो। दीनो। और 99 नाम रो नाग होतो जिके ने पकड़ और कब्जे करियो। करियो सा। चौथो परचो केने देवे? यही जानिए। सिद्ध महाराज की जय हो। अब चौथो परचो दादो बहुता सिद्ध भाई शेर सिंह रो गम्योड़ो एवड़। हाँ। किसी प्रकार लार भोळावे, काई भाई शेर सिंह याद करियो। ये है काई भाई रो भरम मेटे है। हाँ, काई भाई रे मन रे मायने भरम होतो हो। हाँ सा। दादो बहुता सिद्ध किसी प्रकार एवड़ लावे, काई शेर सिंह धोरे धोळन में फिरे, काई बात मिल जाओ सगळा। कह दो, कह दो। अरे के अंधारी आठम रो रे ये बड़ियो रे गमियो। अंधारी आठम रो अंधारी आठम रो रे बड़ियो जी गमियो। भाई जाणू शेर। सिंह दादे की जय हो। जय बोलो निरंजन निराकार की जय हो। अब उण जगह के काई केवे? कि अंधारी आठम रो एवड़ गमियो। गमियो। भाई शेर सिंह धोरे धोळा रे मायने घणो ही फिरियो। फिरियो, फिरियो। पगां और बणो। हाँ। बाकी कहणी एवड़ रा बावड़ दिया कोनी। अरे, अरे। दादे भवतार सिद्ध ने मन में विचार करियो। हाँ। फिरता फिरता काली नाडी रे पाळ आ गया। अरे, अरे। भाई शेर सिंह नाडी रे पाळ ऊपर बैठा। हाँ। और भाई बबूते री याद आई। आई। मन में विचार करियो रे बबूतो अठे एवड़ लेर आयो काली नाडी। ए हे देवलोक हो गया अठे। हाँ, और नाडी रे ऊपर देवलोक होड़ा है। हाँ। और दुनिया रे मायने भवतार सिद्ध ने माने है। माने, माने। परचा देवे है। देवे। जे कठी भाई बबूतो ही होवे। हाँ। तो आज म्हारी पुकार सुण पणा भाई री। हाँ, हाँ। और गम्योड़ो एवड़ लार देवे। अरे, अरे। तो मानूं। आज। तो उण जगह। हाँ। भाई शेर सिंह जी नाडी रे पाळ ऊपर बैठा। अरे, अरे। और तिसा मरता रा प्राण जावे। अच्छा। मन में विचार करियो, एवड़ तो लादे ना लादे, बाकी तिसा मरां। हाँ, एवड़ तो पड़ियो कुएं में, तिसा मर मरां। हाँ भाई, बबूतो है कठी। हाँ। नाडी रे ऊपर देव है, जणे पाणी पावे। अरे, अरे, तो मान लूं। तो किसी प्रकार भवतार सिद्ध ने याद करे। करे, करे। और काई भाई बबूतो है जो पाणी वाली देड़ी ही जी फोगड़े री टाली रे मायने टांगे। हाँ। और काई देखो शेर सिंह ने हेलो करे, काई बात बण जाओ देखो। कह दो, कह दो। अरे के तिसा मरतां रा सिद्ध प्राण बचावे। भवोत्तर सिद्ध महाराज की जय हो। जय बोलो निरंजन निराकार की जय हो। उण जगह हाँ। भाई भभूते ने याद करियो शेर सिंह। अरे, अरे। तिसा मरता रा प्राण जावता। हाँ। कह्यो भाई भभूतो ही देव है जण ठंडो पाणी पावे। ए हे तो हूँ मान लेऊं। अब देखो याद करता ही ताळ लागी। अरे, अरे। पाछल फोर देखे है तो फोगड़े री टाळी रे मायने पाणी वाली ठंडे डेरी भरियोड़ी। हाँ। शेर सिंह पाछल फोर डेरी उठा अपना ठंडो पाणी पी और कर खेंखारो और कह्यो भाई भभूता। हाँ। तिसा मरता रा प्राण तो बचा दिया। ए हे। बाकी एवड़ गमिये ने 1 महीनो और 10 दिन होया। कोई बावड़ी नहीं है। हाँ, धोरे धोरा में फिर फिर खाल धोली पड़ गई। हाँ सा। एवड़ रा बावड़ देवो। हाँ। जद कोई थाने मानां म्हे। मानां, मानां। भवोत्तर सिद्ध मन में विचार करियो रे, दुनिया कितनी मतलब री है। मतलब रो संसार। हाँ, इतनी ताळ तिसो मरता नी जण भाई भभूतो याद आयो, कंठ हूकण लागा जण। हाँ। अरे नी जणा काली नाडी हागी ही। ए हे, मिंदर रे लार कर निकलता। हाँ, कदी मिंदर आगे निवण प्रणाम ही को करता नी। अरे, अरे। बाकी है आ दुनिया मतलब री। हाँ। इर वास्ते आज भाई भवोत्तर सिद्ध ने याद करने कुण? हाँ। बाकी दुख होवे नी जण आदमी ने याद करना पड़े। पड़े, पड़े। क्योंकि शायर आदमी कह्यो नी कि दुखे ज्यां पीड़ है भाई। हाँ। भाई शेर सिंह ने एवड़ लार देवे। देवे। भवोत्तर सिद्ध आकाशवाणी कर कह्यो रे भाई, मन में विश्वास है तो एवड़ भी आई। आई, आई। पाणी किसो देड़ी हागे भर लाया। हाँ। तो शेर सिंह ने केवे कि थे एवड़े जाओ। ए हे, एवड़ मत याद। और मन में विश्वास राख्या, एवड़ पीळे प्रभात बगावड़े 4 बजे पहली आवेला। हाँ। एवाड़े जा अपना निर्भय होर सो ज्या। अरे। भाई शेर सिंह जी कह्यो बठे तो एवाड़ो छोड़ रे एवड़ या जागा ही कोनी। ए हे, निशान ही मिट गया। हाँ, आंधी रे मायने बे निशान होता नी एवड़ाला बे ही मिट गया के। हाँ। अब थे केवो के एवाड़े जाओ, नींद लेवो, नींद केने आवे? आवे। एवड़ गमिये ने 1 महीनो और 10 दिन हो गया, बाकी नींद आवे कोनी बीरा, एवाड़े भले जा। ए हे, गांव में मुंडो बताओ जोड़ी कोनी हूँ तो। हाँ, तो कह्यो मन में विश्वास राखी भाई शेर सिंह। हाँ। एवड़ थारो पीळे प्रभात हूँ पहली आवेला। आवेला, आवेला। हाँ, तो किसी प्रकार भवोत्तर सिद्ध ने याद करे और कांई भाई शेर सिंह जा पण और एवाड़े सोए। ए हे। और खूंटी खांच नींद आवे। हाँ। अठीने भाई भभूता सिद्ध किसी प्रकार एवड़ दे अपना रवाना होवे, कांई शेर सिंह ने जार हेलो करे, कांई बात बन जाओ पीळे प्रभात टेम। भाई एवड़ बोलावे। अरे बीरा म्हारा जाईजो एवाड़ रे शेर सिंह मेरा भाई। जाईजो एवाड़े। जाईजो एवाड़ रे शेर सिंह मेरा भाई। बोलिए भभूता सिद्ध महाराज की जय हो। जय बोलो सिद्ध श्री नगद बना की जय हो। इसी प्रकार भाई शेर सिंह ने दादे भवतार सिद्ध एवड़ लार भोळायो। भोळायो। पीळे प्रभात जोंधर के 4 बजे टेम रे मायने। हाँ। हेलो कर बतळायो। अरे, अरे। शेर सिंह जी का तो कहता नींद आवे कोनी, का खूंटी खांच रे एड़ा हूता। हेलो करिया ही को उठिया नी। हाँ, 10 हेला करिया नी, जणे एक पसवाड़ो भोरियो। हाँ। कह्यो रे बीरा। अरे। एवड़ हंबाळो। हाँ। भाई शेर सिंह जी झिझक कर उठिया, मन में विचार करियो रे, एवड़ रो कोई बहम पड़े है, रोळो काई है? हाँ, आवाज कियां आवे? हाँ, अब उठे है। अरे। आगे धोळिया जिनावर न्यारा। हाँ। काळिया जिनावर न्यारा। न्यारा न्यारा। गम्या जिके दूणा लापणा, दादे भवतार सिद्ध भोळाया। भोळाया। और कह्यो भाई भळे कोई भूली चूकी हो तो मंगा लिया रे। मंगा लिया, मंगा लिया, एवड़ लारे रिया करो भाई, धणिया बिना धन हूना है। हाँ, एवड़ रा बेगारा लावण वास्ते भाई भभूतो है रे। एवड़ लावण ने अवतार को लियो नी, दुखिया ना दुख मेटण ने अवतार लियो है, लियो है। हाँ, एवड़ गमियो जण भाई भभूते ने याद करियो नी, जण कदी कलडाण ने मायने मिंदर आखरी को निकलता नी। हाँ, मिंदर लार कर बैठता, निवण प्रणाम को करता नी। हाँ, एक महीनो और 10 दिन फिरिया, कठी एवड़ लादो तो कोनी। अरे, अरे। और साचे मनूं याद करिया कि हे भभूता। हाँ। आज थाने मान गया मैं। अरे, अरे। कि भवतार सिद्ध वास्ते रे मायने देवलोक है। हाँ। और दुनिया रे मायने परचा देवे, ई बात रो विश्वास हो गयो। हो गयो। घराला ने विश्वास होयो जण भाई शेर सिंह जी कह्यो, हे भभूता। हाँ। आज काली नाडी हो। हाँ। और गांव चारण वाले हालो। हालो, हालो। हाँ, मात पिता ने धीरज बंधाओ। बंधाओ। गांव चारण वाले रे मायने मिंदर बणावा। भारी, भारी। खीर खांड रा इमरत भोजन बणावा। ए हे जिमावे थारा माता दी। हाँ, भाई भभूते ने आज बताओ गावां। गावां, गावां। हाँ, किसी प्रकार भाई शेर सिंह हेलो करे भभूता सिद्ध ने। अरे। प्रेम हूँ। हाँ। और नहीं जणे कदी मिंदर ही को जावता नी। अच्छा। और काई केवे देखो। कह दो, कह दो। अरे के हालो हालो बीरो सा, गाँव चरण वाले। हालो हालो बीरो सा, रिकॉर्डिंग होवे गुरु कृपा साउंड सिंदगुरु, रिकॉर्डिंग करे तार थी। गायक संपतलाल जी उपाध्याय मुंदासर, ढोलक माथे रामलाल जी मेघासर, ऑर्गन माथे बलदेव भाई। अरे रे रे रे। जय हो। ऑटोपैड माथे भाई प्रेम सैन नोखा। जय हो। जागण लागे चांपासर धाम रे ऊपर। हुंकारा देवे भैरूराम जी शर्मा देशनोकला, वाह भाई तार जी सोनी। जय हो। निरंजन निराकार की। जय। इसी प्रकार दादे बहुतर सिद्ध। हाँ। भाई शेर सिंह रो गमियोड़ो एवड़ लार दियो। आया, धीरज बंधायो। वाले रे मायने मंदिर बणायो। हाँ। तन मन दादे बहुतर सिद्ध ने बधावो गायो। गायो। कंवर पेमोजी आजी को दादे बहुतर सिद्ध रो सिलोखो बणायो। बणायो। आज बे सिलोखो सुणेला। हाँ। बे बैकुंठा में जावेला। हाँ, गावेला, बजावेला, बांरो नाम अमर होवेला। होवेला। तन मन आपणा दादे रे आगे लीकटी करेला, बांरा मनोकामना पूरी होवेला। होवेला। जय बोलो भगत और भगवान की। जय हो। जय बोलो निरंजन निराकार की। जय हो। अब देखो आदि वाली जोत है, तन मन।